मुनाज़िनि ख़बरुनि ऐं सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर पहुचाईंदासीं रतो देरो मां हसनैन हैदर शेख जी रिपोर्ट मुताबिक़ दा पीपी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी ऐं मैडम फरियादालपुर जी चूंड तक शहीद बेनज़ीर भुटो जी पाणे घोर रत देरो वारनि सां सिब इंतिज़ामिया जूं ज़्यादतियूं घटि न थी सघियूं आहिनि चोवीहनि कलाकनि मां सिर्फ़ु चइनि कलाक ताईं बिजली हले थी शदी गर्मी सबबु शहरनि जो कारोबारु थुप बंदि थी पियो आहे ॿिए पासे उतां जे रहवासियुनि एल एस बिलावल सुमरे ते मुबाइना तौर ते इल्ज़ाम लॻायो वियो आहे शहर जे मुख़्तलिफ़ पाण में लॻियल बिजली जा ट्रांसफॉर्मर प्रायवेट माण्हुनि खे ठीके ते ॾेई छॾिया अथसि शहरनि पारां इहो मुतालबो कयो वियो त पंजटीह मंज़ूर थियल बिजली ट्रांसफॉर्मर जो तफ़सील शहरनि खे न वञे ऐं पंजाब खां आयल मिस्त्री कहिड़े अख़्तियारनि सां शहर ट्रांसफार्मर जो ख़र्चु असी हज़ार रुपया वठनि था शहर मां बिजली जो अदाज़ु ॾोढो छॾनि ख़तमु करे एल एस बिलावल सुमरो खे शहर मां बदिली वञे